लड़ाइयां में तो जी सुहाळी कुण देखै, न्यू बताओ मन्नै। आच्छा भुंडा ए कह्या जा करै, मेरी बेटी का कसूर काढ द्यो थामी, घर तै गेर दियो, काम नी कर दियो मेरी बेटी, न्यू बताओ के कमी सै? मेरे तै मत सुणाओ तो कि कौण काम अर कौण के करै है, ठीक सै? के बात, और किस तै कहूँ? पड़ोसियां तै कहूँ? के बात, या बात मेरे पे लागू होवै के माँ? थारे पे कुछ भी लागू ना होता। के बात है, आज इतनी किस तरह बोलै है? तेरे मुंह में तो जबान ना थी। तेरी इतनी हिम्मत है, मेरै धक्का मारा? अरे तेरी हिम्मत तो देख ले, ठाण लाग री तू। मेरी तो घणी ए सै। मैं यो बुढ़ड़ी डट जा ना, टेट मारे दाब दूंगी पीछे। आड़े कानी खत्म कर दूंगी तेरी। दिमाग चल रहा है तेरा? तेरा चल रहा है। के बात है? ठीक, उरै बारी काढै सै, अर घेर में नुक्को का नुपड़्या, उ छोरे गेली गई थी तू, के करके आई सै? तो तू कर आंदी माँ, मेरे आड़ै सर पै चढ़ण लाग री, एक आधा काम का तू भी ला लिया करे। अच्छा, फिर गई क्यों थी तू घेर में? गई थी, मेरी मर्जी, चाहे मैं किम्मे करूँ, चाहे काम करके आऊँ, चाहे ना करके आऊँ, तन्नै के दिक्कत सै? दिक्कत तो मन्नै सै, पड़ोसियां नै कोनी, सारा काम का आग लगा दे रोड़ै। तो दिक्कत थी तो तू ए कर लेंदी वो काम, मेरे तै क्यां तै कहण लाग री है? हाँ, छोड़ दे इस बारी नै, मैं कर लूंगी। बैठ जा महाराणी बण के नै। हाँ, बैठ जांगी। हाँ। 24 घंटे कद्दे देख ले, टे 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 करी जागी, और किमे काम में कोन्या। और क्या आपका घर क्या ना रहूं मैं? रो ले। हाँ। बकवास कर रही कितनी है। ना चा का कप ना, और कितने कितने पत्ते उड़ रहे सै। तो आंधी चालण लाग री, दिखदा कोन्या तन्नै? आंधी। ओड़ै को पर ठा के देख, ओड़ै ना तो पटक्या हो रे। मैं ना घेर का हूँ, मेरे तै कहण की कोई जरूरत ना है, मेरा जी करेगा ना मैं वो काम करूंगी। अरे नौकर ना लाग री तेरी, आगा गांडूंगी। मैं तेरी नौकर लाग री सूं के? बाजरे की रोटी बणा दे, घी धर दे, खा लिए, मैं ना बनाऊं। आप बणा के खा लूंगी मैं, तेरे पे सर बैठी सूं। गेहूं की बणाणी कोनी आ, बाजरे की पो देगी, और आगन होके घेर में चल जा, और चाट भी चढ़ा आइए। हाँ, जरूर जाऊंगी, जरूर। हाँ। ऑर्डर फॉलो करूंगी तेरे मैं। तू आगन हो ले, फॉलो का मन्नै बेरा कोनी। मैं नहीं जानती जब कह दी। चल जा तू। माँ, हाथ लगाण की जरूरत नहीं है, नहीं मेरा भी हाथ उठ जाएगा, भूल जाएंगी मैं, के लागे तू मेरी, बता दी है। मैं उन टिंगर नै। हाँ, कह दे, और आवे के तन्नै? ये लावे लूतरे लाओगी तू, अपणे बेटे का उजाड़न में लाग री। रे सुणै है के? कोनी सुणदी? क्या हो गया? टाटण लाग रहा। कोनी सुणदी। 24 घंटे गरम ना रहा कर। के ढेड बाण मचा राख्या था अपने घर में। के करूं? कड़िया मखली कड़े सै, एक बात कहूं आराम तै, अर जाके ना आसमान में बोले सै। अरे सारी गळी में सुणै थी, सारी गळी में सुणै थी। फिर मन्नै नहीं बेरा सै सुणै सै, फिर इसनै कुकर समझाऊं? तो तै भी थोड़ी कम बोल्या करे। के करूं, अपणा घर ना रहूं के? प्लाट में घाली थी गोबर न बारी न चाट, नुक्का की नु पड़ी सै। थोड़ा बहुत काम तै भी कर सके सै। घर का करूं, के ओड़ै का करूं, बहू करया करे सासू। घर में थोड़ी बहुत शांति भी रहण दे। अरे एक आदमी बेहुदा हो ना, तो उसके लिए बेहुदा नहीं होया करे है, काम वा भी कर लेगी। तेरा सारा तेरे जुम्मे थोड़ी कहूं मैं, सारा ए तै करिए। तेरा काम है उतना तै कर, बाकी वा किमे न किमे वा भी करेगी। हैं, और तै कम बोलेगी तो अपने कम बोलेगी वा। चा की घूंट भी नसीब कोनी होई सर, यो मेरे सिर पर चढ़ गया। तेरे हाथ गोडे टूट रहे हैं, तै भी बणा सके चा। या बन्ना नु ही ले आया था के बिठा के, बोले सारा काम करेगी, तन्नै सुख मिल जाएगा, यो सुख मिला के मन्नै। तो चा खातर भी तो बिघन तार रही है। तार रही सै, साची तार रही सूं। छोरा पाल के नै और उसका धड़ में दे दिया मन्नै। तो तै भी तो आई होगी ये धड़ में। फिर मन्नै ये उपद्र कोनी करे, जिसे वा करण लाग रही सै। के कर रही है वा? हाँ, तो मारया करदा ना, जिद कदे भी बोली हो तो बता दे, थप्पड़ी से धरया दे 20 किलो के। वो समय दूसरा था, आज समय दूसरा है। हाँ, ज्ञान बांटे सै। पी ले चा और खा ले रोटी। मुँह तो घर में तन्नै कलेश तार रख्या इसे बात पर तो। शर्म कोनी आंदी, बहू गेली पड़ रही है। ए बहू, एक बार बाहर आइए। हाँ बाबू। के बात बेटी, सारी बार यो कलेश घर में अच्छा थोड़ा ही है यो। तो मैं करूँ के बाबू कलेश? इसी तेरी सासू होगी, इसी तै होगी। हाँ तो माँ नै कहो या बात, मेरे ती के कहो हो? तै भी थोड़ी बेटी नीची आवाज में बोल्या कर, आखिरी में वा तेरी सासू है, हैं? वा तो सै ऊंचा बोलण वाली, हैं? उसी तै आएगी। सारी गळी में तकरार हो रही थारी। गळी में के तकरार हो रही बाबू, इस बात तै मन्नै कोई लेणा देणा कोनी। अर रही बात माँ की, सासू, इसका मतलब यो कोनी, यो मेरे सर पर चढ़ के नाचेगी। कसर तो बेटी तै भी कोनी घालदी, हैं? और खानदान घर की होंदी ना, तू उरे भी आण के नू देखा, म्हारा खानदान के सै। खानदान घर की का के मतलब है बाबू? के मैं ए खानदान तै हूँ के? के कहण लाग रहे हो थम? सोच समझ के बोल लो। ये बेटी है, मैं गळी में लिकड़ूं जिब्बे ताऊ नू बहू, ताऊ बहू इतना ऊंचा बोल रहा है, ताऊ बहू इतना हाँ तो बुलवा रखी है बहू, बहू नै शौक सै ऊंचा बोलण का। अपनी लुगाई कोनी समझाई जांदी। ए, समझाऊं तो उसनै भतेरी सूं मैं। तै भी क्यों मेरी बात ना समझे? मन्ने तो अच्छा, इब नू ना राख काढ काढ बोलण लागी। शर्म तो कर ले किमे इस पगड़ी की। कड़े की पगड़ी, खामखा का तुरा बंधे हांडे है। तू तो हद ए पार करगी। तुरे का के मतलब आई यो? एक और धरूं तेरे। मैं कहूँ माँ चुप हो जा, के रह जा, हाथ ना डाट ले। आज मेरे ऊपर हाथ ठा के माँ तन्ने बहुत बड़ी गलती करी है। इब बताऊंगी मैं कौन से खानदान की। जा, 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 तू थाना चढ़ा ले म्हारे ऊपर। हाँ, मैं कोनी डरूं तेरे ते। मैं समझाण लाग रहा था तन्ने, बीच में आण के ना पंचायत बनना जरूरी था तन्ने? सिर ते पूछ गई के या क्या कराऊं? और रह के गया बाकी? हाँ, ठा से बहू के ऊपर, तन्ने शर्म कोनी आई तन्ने? और तन्ने कोनी दिखी या पगड़ी तै जाली? तो के बात होगी? अच्छा। सुणनी पड़े घर की बात। आज मुच्छा की पगड़ी की असर बच के गया? तो नए दिन में तारे दिख जांगे, क्यों छोरा घर उजाड़न लाग रही है? हाँ, दिख जाएंगे, दोबारा ब्याह लूंगी मेरा ने। देखो कि हाँ। परथे करेगी तै। तू जा। हाँ। आज घाल दी इसने तो, मैं कोनी डरूं। माँ, आज लग मैं इस घर में ज्यादा रहूं थी, क्योंकि तू चाहवै थी, पर इब मेरे पै ना रहा जा। इब तो मेरी सासू मेरे ऊपर हाथ भी ठाण लाग गई। अच्छा, हाथ ठावै है बेटी? और के, मेरे पै ना रहा जा माँ आड़ै। इसने मैं बताऊंगी, तू चिंता ना करे, इसने मैं पाड़ूंगी बीच में, तो इसने हाथ लगाया क्यूकर तेरे? हद पार होगी है, कति अंत आ लिया। कितना सहन करूं मैं, कितना बर्दाश्त करूं? ना बेटी, किमे सहन कोनी करना, इसने मैं बताऊंगी, इसने दिन में तारे दिखाऊंगी मैं। दोनों लोग लुगाई मेरे सर के ऊपर चढ़ गए। वो सुसरा नू कहवै है, आए गए खानदान की है, इसे खानदान की तो नुए करया करें। वो मूछ लगी, मूछ पाड़ दे अर सुसरे की। हाँ, फिर तू ए नू कह दे रही हो, के करया? किमे कोनी, हाथ भी तो ठा सा, जिद को बोल्या ना वो। हाथ ठा दिया? हाथ ठा दिया भाई, हाथ ठा दिया छोरी पे, देख ले। फिर चाल, आवां मधु हामी। टेंशन ना ले बेटी, 2 मिनट में आए हामी। ठीक सै भाई, तावले आ जाओ तुम। सीनू बेटा, या गलत बात सै। मुंह आगे दो बर्तन खुड़के भी गए। अरे छोटी मोटी बात सबके घरां में हो सै। ना जी, छोटी मोटी बात हो जाया करे घर में, न्यू बताओ मन्ने, इन्ने हाथ क्यूकर ठाया मेरी छोरी के ऊपर? सासू बहू की सौ बार तकरार हो है। सासू बहू में की होया करे, गाल दुपड़ हो जाया करे, सासू बहू हाथ कोनी ठाया करे, मेरी छोरी पे हाथ ठा राख्या सै इन्ने। थमी भी ओड़ बड़े हो कन, या बात सोचनी चाहिए। अब छोरी का बहुआं का कोई मारा सै के, न्यू बताओ मन्ने। थारी छोरी तै बूझ लियो, के के बात करे सै। मेरे तै तो कह्या करदी, सुसरे तै और पूछ ली। लड़ाइयां में तो जी सुआली कुण देखे, न्यू बताओ मन्ने। अच्छा भुंडा ए कह्या जा करे, मेरी बेटी का कसूर काढ दियो थामी, घर तै गेर दियो, काम नी कर दियो मेरी बेटी, न्यू बताओ के कमी सै? अर हाथ ठा सा ना, या बहुत गलत करया, सोच समझ के ना हाथ ठाणा था मेरी छोरी के ऊपर। तेरी छोरी तै बूझ ले, के के बोलै थी या, ये बोलै क्यों ना, या बतावै क्यों ना? मेरे तै के बूझ ले, तू इनके स्यामी ना डट री, तेरी जबान चालण लाग री कैंची की ढाल तर तर, अपना में भी झांक ले। मैं तो झांक री सूं, खेत में जाके धंधा तू करे ना, प्लाट में तू करे ना। क्यों करूं मैं, फिर नौकरानी हूं के? रुक जाओ। नौकरानी होया करे, घर की चाल्या करे, सारे मिल के रुक जा बस इबे। के बात हुई बाबू? बैठ जा भाई। हैं? के बात होगी भाई? ये सारे आ रहे सिर पर चढ़ के छोटी छोटी बातां पे। तो रुक जा एक बार। बात भी तो होगी माँ। छोटी छोटी बात के हो थी? रुको जी एक बार आप। तेरी माँ की बहू की किमे होगी थी भाई, आपस में दोनों की। अच्छा। इसने इसकी माँ बुला ली, यो छोरा ना नू भी बता बाबू, हाथ ठा दिया, या बात क्या तलक हो? ए, हाथ ठाण आली के बात होती भाई, या इसकी धर्म की माँ कोनी? और फिर धर्म की माँ हैं? भी है। और फिर मेरा तुरा पाड़ के फाकण लाग रही है। या छोटी बात कही ना मेरे ताई? धर्म की बेटी समझा ना जी, या तो बेटी बना कर रखा इसने। अच्छा, इसने तो बहू बना रखी, जणू बांदी बना रखी सै काम आली। इसके लखण बनाओ सै, बेटी आले काम करा ना तो बेटी बना के रखूं मैं। लखण मन्ने तो कोन दिए, न्यू लगा लियो, थारी बात ऊंची कर दी हूँ मैं तो। लखण थामी दे दो और इसने, थामी भी तो माँ ए सो एक धर्म की। तेरी माँ धोरै फोन करया तन्ने, मेरे धोरै भी कर सके थी। तन्ने के बेरा कोनी बातां का, इस घर में के हो के नहीं हुंदा। फिर? फिर कद सी साथ दे दिया मेरा, कद सी अपनी माँ धमका दी। अरे के साथ देना होता? तेरे समझ में कोनी आवे बात। ये माँ नै धमकाऊं के? क्यों, के हो रहा है? गलत बोलोगी तो धमकाई भी जागी। ना। भाई, या नू कहा माँ पर थप्पड़ मार मुंह पे। डट जाए पर माँ। हाँ, या नू कहा। चुप हो जा। तेरे करम एक दिन थप्पड़ भी मरवा लेंगे। मैं ना कहूँ चुप रह। गलत हो जाएगी तुम। इतनी ना बोल रहा है। शर्म लिहाज भी हो कोई। चुप रह, कौन कह दे कोनी। बेटा, माँ की गलती हो ना तो माँ ने भी कह दे, और बहू की गलती हो तो बहू ने भी कह दे बेटा। गलती हो तो, पर या तो चुप रह। बेटा, माँ की गलती हो ना तो माँ ने भी कह दे, और बहू की गलती हो ना तो बहू ने भी कह दे। या चुप रह जा, तो कोई राड़े न कोनी, पर डटा तो कोनी यार। हाँ, वाह, वाह, बोली जा, मैं सुनी जाऊं, मैं नू चाहूं थम तो। जाए, घूम रहे हो? तो उसके गुमड़े हो हैं, वा नहीं सुन ले मेरी एक आधी। तो भाभी, काम तो करना पड़ेगा। तो करण लाग रही रे। के काम करे, न्यू बता दे। तड़के घेर में गई थी, सारा सब काम न्यू छोड़ आई। डट एक बार। अरे काम ना करे, कोई बात, चुप तो रह ले। रोला तो ना माचा कम तम सुसरा। चौधरण, सारा रोला यो सै। जबान तो या चुप होना है, हैं, और सुणे या कोनी, क्यों? जबान है, या सासू। ए, सुन दे। माँ देख, फिर वा बेचारी को घाटता भी कोनी। काम वाम क्यों करे है? इन्नू ले जा एक तो। जा। कित ले जा? दिमाग चल रहा है के? यूं थोड़ी ले जाया करे। कित ले जा? अरे माँ, तो मेरी सासू ही कहूँ ले जा इन्ने। और ना बेटा, हमने के घर उजाड़ना सा, क्या ना लेकर जा थे हम, जावां हम। ठीक सै बेटी, है। माँ, कम से कम तू समझ जा, मत करया कर राड। इसकी माँ ने यो काम मैं अपने आप कर लूंगा, ठीक सै? तेरे तै ना हो ना, तो तू भी टाल कर दिया कर। ना, एक बार भी आपकी बेटी को नहीं समझाई, बेटी तू के बोली, तेरी सासू के बोली। एक बात बताऊं, तुम स्याणे बन रहे हो, चौगरदे डंडा पिट रहा है, साइड वाले घर है ना, डोली पर चढ़ चढ़, छत पर चढ़ चढ़ देखा तमाशे सारे। तमाशे देखे भाई। आगे ना बोलते, पाछे तो खूब मजाक उड़ाओ। मन्ने कह दो तुम। ये छेड़छाड़ ना करे, या बता दूं उसने। तन्ने के कह दे माँ? हाँ। बाहर ना तमने लिकड़ना है ना। उत्पात मचा रखा तम दोनों ने। नीचे नाड़ करके जाना पड़ा गली में के। तो भाई, नहीं, यो कहीं जान नहीं। रोके किसने, डराओ सही बे? मैं बड़ा करमान डराऊं सूं। डराओ सा करमान है। तै भी समझाया कर तेरी माँ ने किमे। थोड़ी बहुत शर्म बच रही कि नहीं? बेच दी मन्ने तो सारी। एक बात बता, बाहर ना धक्के खा के आवां, कमावां, घर ना सुख शांति रहे, घर ना हो तो वही क्लेश, के फायदा फिर? तो फिर तू मन्ने एकली ने क्यों कहण लाग रहा? अपनी माँ ते क्यां तै ना कहंदा, वा भी घाट में आया की कोनी। तेरा आगे कही होगी ना, अरे माँ तू भी चुप रहा कर। और के यो के कहना होया? नाड़ काट दूं फिर? मेरे तो सत्तर ढाल की सुना दे है। अरे तो वा माँ है। हाँ तो मैं लुगाई हूँ। हाँ तो लुगाई हूँ मैं, मेरा भी हक सै किमे इस घर में। के हक ना अक माँ, माँ की इज्जत होया करा, लुगाई की कोई इज्जत ना होंदी के? के हक नहीं मिलता, नू बता दूं। के इज्जत कोनी करता तेरी, नू बता। नौकरानी तो बदतर हालत बना रखी इस ढूंढ में मेरी। आगा आगा सारा काम भी करूँ हूँ और फिर भी नू कहूँ किमे करदी कोनी, किमे लखण कोनी, आए गए घर की है। काम करया तो नौकरानी बन जाएगी। अरे तेरा घर है खुद का यो, तेरा रहंदी कोनी किराए पे। तेरे सूट रै, पहनना रै, ओढ़ना, सब किमे लेके दूँ। तो लेना पड़ेगा, ब्याह कर ले रहा है, भाज के ना बढ़ रही। फिर नू क्यों कह मेरी दाऊ इज्जत कोनी करदा, दाऊ रखदा कोनी? तो के इज्जत करे, बता दे तू। दारू पी के आऊं, गाळ दूं? कर दे पीना शुरू, या एक कसर रह रही है। जब मैं पिंदा ना, तो इतनी बोलदी कोनी तू। जो पीवे है ना, उनकी हालत देख ले। लुगाई नू कांपा खड़ी, सांस भी कोनी पाड़े। मेरे तो मत सुनाओ तो कि कौन काम पर कौन के करे है, ठीक सै? के बात और किस तै कहूँ? पड़ोसी जा कहूँ? इतनी बड़ी बात ना थी, तेरी माँ बुला ली, तेरा भाई बुला लिया। कद आगा थप्पड़ मारे मेरे? आज तो पहला ना बुलाई मन्ने। रिचार्ज कोनी तेरे फोन में? मेरे तो कर सके थी ना। तू तो माँ का ही माहिती है। के बात दौर ते? तेरे मारे है तो कहूँ। नहीं, बता दी तो, ये बता के करेगा? कितनी के कहेगा अपनी माँ ने? तेरा के कही होगी ना, माँ ते बात करूंगा, इतनी ना उछले, माँ ते भी समझाऊंगा, पर तू तो समझ जा पहले। समझ रखी है, वा मेरे गैल तीन पांच करेगी ना तो मैं तो करूंगी भाई, बस बता दी है। अपनी ने समझा ले, वा काबू में करी जांदी हो तो कर ल्यो, नहीं मेरे पे सहन कोनी होंदा। चल एक छोटी बात बता दे मन्ने, कै एक साल की और माँ? या ना मरे, वो राम बीड़ रहेगा, इसने तो ठांदी आनी। क्यों मरा बेचारी, लेकिन नू बता कै एक साल की? 15 साल, 20 साल ना मारे। इतना तो मन्ने मार देगी या, जिस ढाल चाल है। तो डटे कोनी रही। अरे थोड़े बहुत साल की बेचारी, 10-20 साल जी लेने दे चाहते। ज्ञान ना दे मेरे ती, आया है ना, अपना रोटी पानी खा ले आराम ते, बता दी है। अरे बेटा, टिप्पन तो ले जाओ, भूखा रहेगा उड़े। भुंडा मुंह ना करया कर तू, ठीक है? के करूँ आज टिप्पन का माँ? क्यों? दिमाग में तो 24 घंटे भड़क रहा है, ना रोटी भावे है, ना खाई उड़ी लागे है। घरां में नहीं चाल्या करे, और खोल के टिप्पन रोटी खा लिए, और साने चेक करूँ, कदे ना खाओ इसने। इतनी चिंता हो ना माँ, तो लठ कोनी बजाओ तू। तन्ने बेरा तेरे छोरे का टेंशन हो है, तै तो चुप रह सके कम ते कम। तन्ने ना बेरा बेटा, सिर पर खेल जाएगी, और तन्ने भी ना किमी समझेगी या थोड़े दिन में। सही कहे माँ, समझण में जिंदगी लिकड़ जाएगी। के करना है माँ, तै तो चुप रह, ये रोला तो मिट जाए कम ते कम। बेटा, किमे मैं चुप होऊंगी यार, इसने भी समझाया कर सांझ सवेरे। माँ कोन्या समझदी, वा तो नू कह दे माँ ने समझा दे, तू नू कह दे बहू ने समझा दे, किसने समझाऊं, मैं तो समझ में ना आंदी। तो मैं फिर भी आखिर में उसकी सासू सूं। या बात की मैंने कही कोनी माँ, सारी बात कह दी। मैं तो एक बात कहूँ, और या तो 20 कहो सै। वो तो बेटे तै नू कह दे, तू अपनी माँ ने तो कह कोनी, मेरा छाती पे चढ़ जाए। मैंने सुनी थी इसकी माँ आई उदन, बोली अपनी माँ ने किमे कोनी कहा, मरवाना चाहे है कि यो मारे थप्पड़ मेरे। मैं तो क्यों मारूंगा माँ? या तो चाह सै। फिर इसके साथ हो गया के माँ? ठीक सै। छोटी बात तो मान। तू है ना, ये रोटी खा लिए और कोई और खावण नै उसनै भी खुआ लिए, सेती घणी घाल दी मन्नै फालतू। ठीक सै माँ। सुण गी ना? तू मेरी बात तो सुणदी कोनी माँ, रोटियां पाछै पड़ रही है। हाँ, तेरी सुण ली, मैं कंट्रोल करूंगी घणा ए, और मैं फोन करूंगी, और जी रोटी खा लिए तू। ठीक सै। ठीक सै, और टेंशन नहीं लिया करै, इस कान तै सुण और इस तै काढ दे, इसी सी बेहुदी सौ हाँ सै। माँ, कर आया हूँ काम मैं। अर वो न्यू कहूँ था, मधु तै होई के बात? मधु तै होई थी भाई बात। अच्छा, होया किमे सुलझेड़ा? ना रे, के सुलझेड़ा हो था कोनी, उसकी सासू काम की कोनी भाई। कसाइयां कै दे दी माँ छोरी। कसाइयां कै दे दी छोरी, के जाऊं जांच पड़ताल को करी नै। माए, मैं न्यू कहूँ थी, मैं घरां जा आऊँ के एक बार? क्यों, के काम सै बेटी? किमे ना, मेरी माँ नै किते जाणा अर घरां कोई भी कोनी। बेबे, तेरी माँ नै तो तीसरे दिन जाणा होगा, न्यू बता मन्नै, क्यूकर भेजी पार पड़ै और काम कुण करेगा? के बात, या बात मेरे पे लागू होवे के माँ? थारे पे कुछ भी लागू ना होता? के बात है, आज इतनी किस तरह बोलै है? तेरे मुंह में तो जबान ही ना थी। के बात, मन्नै कौन सी गलती कर दी कह के? कुछ गलत कह्या के मन्नै? तै होगी के किमे कहण आली घर में, तू ही लेगी सारे फैसले। तू बतावैगी हमनै के करणा, के नहीं करणा। अच्छा, थम तो तीसरे दिन फोन आते झोला ठा के अपणी छोरी कै भाज जाओ हो, ठीक सै, अर मैं अपणे घरां भी ना जा सकती। तन्नै हाथां कै ऊपर राखां सां और उसकी सासू इसी हर रह्या है, छोरी न्यू रो सै मेरी, तन्नै के बेरा इस बात का? और तन्नै न्यू भी बेरा है के चाल रह्या उड़ै, छोरी पीटी है म्हारी, ठीक सै, हाथ ठाया छोरी के ऊपर। तै जुबान लड़ावेगी ना, उल्टी सीधी बोलेगी तै पिटेगी। जबान तो तभी लड़ाण लाग रही सै फिलहाल। मैं ना लड़ाती माँ, तो? थारे लक्षण देख लो थम, क्यूकर बोलण लाग रहे हो। घणे लक्षण ना, रहण दे तू, रहण दे। लक्षण तेरे भी ठीक ना है। कर ले तेरा जा कन। क्यों लक्षण ना, मैं किते गैर चालूं, अक कुछ घर तै बाहर गेर के आऊं? गेर के तो ना आंदी, टै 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 जबान लगावै है। आगी समझ में? तेरी देही मार मांगै, के बेरा? ते देही तोड़न में कोई कसर भी कोनी, सारा दिन धंधा फूकूं मैं, ठीक सै? फिर सहन करेगी किसे पे? धंधा फूकै है। बहू काम करण खातर ल्यांदे होवांगे, अक सिर चढ़ावां तेरा बंदड़ी। अच्छा, या बात ना थारी बेटी पे भी लागू होती होगी। तो मेरी बेटी काम कोनी करदी, ठा ली बैठै सै मेरी बेटी। वा भी किसे की बहू है। मेरी बेटी की होड़ करेगी के तू? काम करती हो ना, तो रोज रोला ना माचे, कलेश ना हो उनके घर में। और ले हो उसकी मेर लेकर तीसरे दिन झोला ठा के भाज जाओ तुम। तै के चाहवै इब? साफ साफ बता, तन्नै जाणा के तै? मन्नै ना जाणा, अपणी छोरी नै भी समझा सको हो माँ, ठीक सै? म्हारी छोरी नै समझाण की जरूरत है कोनी, सब बढ़िया संस्कार सै मेरी बेटी में, समझ गई ना? माँ, तू कह तो इसनै समझा दूं के? ना करत है। थम ना मानो किसे की, एक के दिन बेरा लाग जाए। काम कर जा। घणी जबान चलाण लागी भाई या तो। माँ, छोरी छोरी का कोनी, घर अपणा ही पाटेगा। देख ली इसकी जबान। जबान तो देख ली इसको, पांच सात धर देखूंगी, कोई नहीं, मैं धरूंगी इसका। करूंगा इसका भी इलाज पहले तो। भाभी, तू मन्नै छोड़, तू तेरा घर बसा ले, ठीक सै? घणा ज्ञान देण की जरूरत ना मेरे ती। मधु, मन्नै कौन सी गलत कह दी? मैं तो तेरे भले ती ये कहूँ हूँ। अर तू माँ तै के कहवै थी के उसका एक फोन करते ए चले जाओ हो? मेरी माँ है अर मैं जब भी बुलाऊंगी आवैगी वा, तेरे के दिक्कत सै? तो मन्नै कोई गलत ना कही मधु, मैं न्यू ए चाहूँ तेरा घर बस्या रहवै। हाँ तो बस रह्या मेरा, तो के तू जड़ गया? तीसरे दिन माँ बाप छोरी के घरां अच्छे ना लागते। देख भाभी, ढंग तै बात करणी हो ना तो मेरे धोरै फोन कर लिया कर, ना तो कोई जरूरत ना है। ए बेटी, घणी देर होगी तन्नै बात करदे नै, ये बात खत्म कोनी और किमे काम कर ले। ये गोबर भी काढ दिया डांगरां नै। ठीक सै, पाछै करूंगी मैं। ठीक सै। के दिक्कत हो रही माँ, तन्नै दिखदा कोनी फोन पर लाग रही मैं? फिर 2-2 घंटे लागेगी। तो गोबर थोड़ी देर पाछै पड़ जाएगा, 2-2 घंटे का के मतलब सै? सारा काढ दिया उस गां नै, ताजा ब्याह री सै या, खुर देख उसके जाके। तो माँ तू टाल दे गोबर, तन्नै दिखै है तो। ते ठीक सै, इस गोबर में तो बास आवै ना, इन गायां नै तो पाणी प्या दे। ए माँ पी लेंगी, 24 घंटे बस काम, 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 और किमे ना दिखता के तन्नै? अच्छा, ये क्यूकर पी लेंगी आप खुट्टां कै बंधेड़ी? पहले माथा खराब हो रहा है। अच्छा, एक दूं तेरे कान पे, बोलै बहुत सै। अब परे नै हो ले, ना बुढ़ापा का मैं हाथ तुड़वा लेगी। तेरी इतनी हिम्मत है, मेरै धक्का मारा? अरे तेरी हिम्मत तो देख ले, ठाण लाग रही तू। मेरी तो घणी है सै। मैं यो बुढ़ड़ी डट जा, ना तो टेट वाले दाब दूंगी पीछे। आड़े कहाणी खत्म कर दूंगी तेरी। दिमाग चल रहा है के तेरा? तेरा चल रहा है। के बात है? कती ए बोलगी। परे नै हो ले। अच्छा, हाँ। मेरे कान में चलेगी। जान तै मार दूंगा, जाके माँ कै हाथ लगा दिया तै। अपणी माँ नै डांट ले ना फेर। तो काम बेशक ना करे, हाथापाई भी क्यों करे है? नाखून भी कटवा दिए गए खानदान की। घर नै हो ले, चल, हमें परे से काम की जरूरत है। आगा नै हो ले, देखे ना। धरती में गाड़ दूंगी तुमने। हाँ, गाड़ देगी, तू रहेगी, अरे शाणे बन रहे हो। माँ, तू क्यों उड़ जाग रही इसकी गैल, क्यों गैर में ले आग रहे? चल, आप कर दूंगा मैं काम। इब इस ढूंढ में रह का कोई फायदा कोनी। कद लग सहन करूंगी मैं? के पिटण खातर भेजी थी अपणी माँ नै ब्याह कै आड़ै? इब बताऊंगी ना मैं के चीज सूं। इब बूढ़ली के तो घणे हाथ चालण लाग गे। एक मिनट भी ना रहूं तो माड़े। आ जा माँ। भाभी। ए, कित जा सै तू? कित्ते जाऊं थारी ओड़ तै? ढूंढ कोनी बसाणा के? मैं तो बसाणा चाहूं हूं, पर थम बसण ना द्यो मेरा। तो भाभी, अच्छा। कम से कम तू तो देख ले, के करण लाग रही है। अच्छा। ठीक समझ के जी में कोन्या। तीसरे दिन ठाओ सो झोला भाज्या, और माँ का तो कान का फोन कोनी हटा भाई। आ जा माँ बस। आए, या साफ सुफ करी ए कोनी, पीस का ना, ना जचा रखी और ना तो। मधु। हाँ, ये के बात बेटी, इतनी क्यों कर? माँ, तन्ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी उड़े ब्याह के। हाँ बेटी, क्यां तै जिंदगी खराब कर दी, न्यू बता बेटी, ने तो ब्याह ए करा है। के ब्याह करें? नरक बन गया वो घर मेरे खातर। सांस लेण नै तरसूं मैं तो ढंग तै। अच्छा बेटी। देख ले, मेरी सासू ने जा भुंडा थप्पड़ मारया और वो मेरे देवर ने भी। तेरे देवर का के मतलब था बेबे हाथ ठाण का? दोनों माँ बेटा चिपट गए मेरे, मन्ने एकली नै देख के। थोड़ी घणी थ्यास बेटी तन्ने भी बरतनी चाहिए। उस दिन माँ गई ना जिब भी तो बहुत घणी बोलै थी मधु। तो माँ के चुपे रह जाऊं, सुनी जाऊं उनकी बस? सुणन की कौन कह सै तन्ने, कत्ता सुण, बाकी काम कुम भी कहाँ थे बेटी, तू काम कुम भी कोनी करदी। माँ सारा काम करूँ मैं, तेरे आगे झूठ बोलै हैं वे। अरे तो मेरी भाभी गैल बात लाग रही थी मैं फोन पे, और बुड्ढी जबे चिंगर गी। तो उन्नै तो दिन में तारे दिखा दूंगी मैं, उन्नै तो मैं इसा कर दूंगी, रेत चटा दूंगी उन्नै। चिंता ना करे, तेरा हाथ ठा सै तो। ए, मैं ना जाऊं माँ उस घर में, बस बता दी है। ठीक सै, ना जाइए बेटी, रहो रह। केस करूंगी उन पर, देखिए तू, सारे के सारे जेल में पड़े पां मारेंगे वे तो। इसा काम कर दूंगी उनका गेली, याद रखेंगे वे तो, हाथ भी जोड़ेंगे, पां भी पकड़ेंगे वे। चिंता ना कर तू। अच्छा, चल भीतर। कुलदीप, कोई बात का बेरा है? केस कर दिया उनने। केस कर दिया? केस कर दिया। वो तो मैं थाना में गया था, पंचायती आदमी हूँ। थानेदार जान पिछाण का था, उन्नै कह के ना, और भाई 5-7 दिन का टाइम मांग के आया हूँ, हाथ जोड़ के ना। केस कर दिया? केस कर दिया उनने। इब के करांगे बेटा? किम्मे कोनी। क्या केस करया बाबू? भाई दहेज का करया है। बस सही काम हो गया तो। देख्या के माँ, सारे भीतर जावांगे। मन्ने तो लागे थी जिद वा बोलै थी ना खड़ी खड़ी, बदकार। धीरी तन्ने भी कोन धरी। मैं कौन सा कुआं पड़ूं? रोज हाथ ठाए उसके ऊपर। अरे चून रहा है यो, इसने भी हाथ ठाया उस पर। हाँ रे। तो बाबू, मेरी माँ की घिट्टी पकड़ रही थी, यूं बता दे और क्या करूं मैं? तेरी माँ तो हार की तो कम कोनी तेरी माँ। मेरी माँ ने गोड़ियां नीचे दाब रही थी और घेटी रही थी बोझ, और क्या करता मैं? इनके लेखे तो बेटा, चाहे वा मन्ने जान तै मार दियो, तू आ गया तो छुटा दी, नहीं तो मन्ने मार रुदन जान तै। तो किमे बात भी होगी, नुए चिपट गई के वा? बेटा गोबर की कही थी, तीनों गायां ने काट राख्या था, और वा ताजा ब्याही थी ना, मैं मूत्र, मैं गोबर। मैं बोली, बेटी इसने टाल दे, बोले, तेरे के हाथां का आग लाग रही सै, वो मन्ने टाल दिया। मैं बोली, बेटी गां है, ताजा ब्याहड़ी ने पानी प्या दे। पानी सारे पी लियो, ये गोबर सै ना सारे लिकड़ गयो। मैं इसने समझाया करदा। ठीक सै। आ घेर का काम, आ गोबर का, पानी का, डांगरां का कर लिया कर, या तो बाबू कर यार लेगी। कोनी कहंदे हम उसने काम की, और कम तै कम आगे घेर में जागी। बिना के सींग किस तरह फंस जा साले, मेरे या समझ में तो फिर एक बात समझ में ना आती, वा पाछे पाछे घेर में के करण जा भाई, जब उसने काम में नहीं करना अपनी तो। भाभी तै बात करे थी, वा घेर खातर कोनी गई। मैं बोली, बेटी, कै घंटे करेगी तेरी भाभी तै बात है, इस फोन ना काट दे, बोली, करूंगी। तो के जुल्म हो गया, भाभी से तो बात करे थी। तो फिर करने बैठ गैर मर्द तै तो बात कोनी करे थी। 2-2 घंटे करेगी के? 2-2 घंटे करेगी। माँ तू कोनी समझा, ठीक सै, तन्ने बेरा के संग हो गया, दुनिया तमाशा देखेगी, सारे भीतर पां पीटांगे। बेटा। तन्ने कह दिन तब करा होगा भाई, न्यू बता दे। तो ताला लगा इस घर का? हाँ, तो लाग जाएगा, तो लाग जाएगा। रह ले खुल के ना। हाँ, तो कोई बात कोनी। बेटा, वो तो जो होना है ना, वो की रहेगा। न्यू कह दिन दबांगे। तू तो काल नवा सारे के सर पर चढ़ के बोलण लाग जाएगी। ये तो चाहवै न्यू सै इसने जान तै मार दे, मेरी ना सुनेंगे। बाबू बेटा दोनों एक सै। इनका ध्यान ना दे बेटा। हाँ, ध्यान ना दे, जा, पां पकड़ ले सुबह आगे। यो तो कहा भाई मरोड़ में, और सच्चाई बात यह है, पां पकड़ने पड़ेंगे। और ये रह दोनों मोटे दिमाग के, इन्हें इज्जत बेइज्जती किमे कोनी लेना देना इनने। इनके भावें लाग गया वो आग, और जिस टाइम थाने में पट्टे पड़ेंगे ना, इनका नानी भी याद आ जाएगी उड़े। इनने के कहे बाबू, कोई ना समझ में आवा, ना तो माँ के समझ में आवा, ना इसके समझ में आवा। कुलदीप बेटा, जो बड़े बूढ़े जो बात कहंदे आए हैं ना, वो उरै आण के सिद्ध होगा। नानी खसम करे, दोहता डंड भरे, तो डंड सारे ने भरना पड़ेगा। हाँ, तो कोई बात ना बाबू, इब न्यू बता दो करना के है। जै न्यू कहते हो कि भाई तू पां पकड़ के ल्या, तो मैं पकड़ लूंगा ना जाके। तन्ने पां पकड़ने की जरूरत कोनी, तां पां पकड़वार तो रहे ना जार, ये दिन कोन देखना पड़ा रे। फिर हम लिकड़ जां के घर तै, दोनुआं कानी आंख सै म्हारी। चल रे। कितना कंट्रोल करूं बाबू, न्यू बता दे। हाँ, कंट्रोल करूं। तन्नै हटण का क्या मतलब था? सारी हाण काम करे जाऊं माँ का घर, फिर भी माँ के सिर पे चढ़ रही थी वा, ना काम की था उस पे। बस ले उठ गया गुस्से गुस्से, माँ की घेटी दाब रही तो थी। वा मेरे पै ठा होगी के? इब तो चुप हो जा कुलदीप, इसका समाधान काढ भाई किमे। ये समाधान होगा बाबू, सारा खेल खराब कर दिया इनने। तो टेलीफोन पर बात करके देख ले। पाछे झगड़ा मचा ना उस दिन, मैं कह गया था माँ तै, माँ जोड़ूं, तो मत बोल्या कर। हाँ, जोड़ना तो मन भी है। ठीक सै, माँ तो कती नीची खाई। यार, मन्नै बेरा है भाई, मन्नै बेरा है, उसमें लाख कमी है, कोनी माना लड़ा है, लेकिन मैं कहूँ भाई, एक तो मान जा, राड़ तो जब खत्म होगी, तो माँ मान जाएगी, तो किस गैल लड़ेगी वो, तू बता। उसतै भी समझा था, तू चुप रह जाया कर, बोले जाण दे माँ नै, ना तो वा चुप रहे, ना माँ रहे। तो तेरा कहने का मतलब यो है, कती मुंह पर टेप लगा ले, उसनै के मना कहो भाई। देख, ये भी उल्टा बतलाओ, देख ले। तो और क्या करे बाबू, न्यू बता। ठीक सै भाई। देख ले, न्यू कह ले टेप नू नहीं, अभी मैं चुप रह जा, अगर मेरी माँ नै भी समझाऊं मैं। मैं तो बोलता ही कोनी। कोनी बोलता था। कोई बात नहीं बाबू, ठीक सै, इनकी सोच बढ़िया है। तो भाई, ये वो टेलीफोन करे उस दौरान। भाई देख, मेरी ओर तै तो कोई गलती हो। तेरी ओर तै कोनी भाई, नौकरी छुट्टी मेरी, ठीक है। सारे भीतर जाओ, तुमने बेरा कोनी क्या कहा? तो इनके गेली माथा ना मारे। पूरा कोई को सुना था, ऐसे मारेंगे रापटी दबा दबा के गले में। इनके गेली माथा ना मारे था। समझावा। के समझाणा होता है इन मोटे बुद्धि क्यां नै? हाँ भाई। तो फिर भाई टेलीफोन कर ले। हैं, और टेलीफोन नहीं करे है, तो जाया। फोन बाबू? तो जाया बेटा, इबर किमे छोटा बाप का कोनी होंदा। पूरी मुरड़ घणी में लिकड़ना महाभारत हो जाएगा, आगे के रिश्ते बंद हो जाएंगे। यो नुक्का नु बैठा रहेगा, कोई बहने नहीं पाओगा, ये बता दूं। मैं तो सारी दिक्कत इसी चल लाऊंगी ना, तो मन तक ऊपर थे उतना। ठीक सै। हाँ माँ। बेटी, हमें वो बयान ब्यून लिखवा के ना आवां सां, एक बार कोर्ट में जावां सां। और मधु का ध्यान राखिए, दो दिन होगे रोटी राटी कोनी खांदी, वा टेंशन में सै बेचारी। अच्छा के? ठीक सै माँ, ध्यान तो मैं आप राख लूंगी। माँ, बाकी यो सही काम कोनी, सही ना कर रहे आप। तो हमने ना बतावा के सही सै अर के गलत सै, तै दादी बन गई म्हारी तो, तै मेरी सासू, माँ तेरी सासू। देख ले माँ, मैं तो नुए कहूँ हूँ, गलत है यो काम। गलत तो हमने समझाओगी, हैं? मन्ने 50 साल की होगी, धोळे बाल हो रे, अर तै काल की जामेड़ी तो मन्ने बताओगी के सही सै के गलत सै। और तेरे तै जितना समझाया है ना, उतना ही करया कर, फालतू ना चाल्या कर। आगी बात समझ में? और बेबे नै रोटी दे दिए, हम जा के आवां। छोरी नै देख कर राजी कोनी, वा छोरी यार इस तरह सुहाण कोनी के छोरी की। माँ, मैं तो भले की कहूँ उसकी, अगर मन्ने चिंता ना होती तो मैं क्यों कहती? भला बुरा का बेरा सै मन्ने, फालतू ना बोल, तेरे ती कह दी ना, जबान ना बंद रख्या कर तेरी ना। खूब बेरा है मन्ने मेरी छोरी का भला का अर बुरा का। चल, तेरा काम कर ले। चल माँ। मधु, रोटी बना रखी, रोटी घाल दूं के? के सब्जी बनाई भाभी? कढ़ी बनाई है। के सारी हाण कढ़ी दाल बनाई राखो थम, कोई ढंग की सब्जी बना लिया करो ने। दूसरी सब्जी तो सांझ नै बना दूंगी, इब तो कढ़ी के साथ खा ले मधु। ठीक सै भाभी, एक काम कर तू, कढ़ी गैल तो जी कोनी कर रहा, चटनी बना दे मेरे खातर। ठीक सै मधु, चटनी तो बना दूंगी मैं। मैं नू कहूँ थी, तन्ने ना लागता मधु ये सही कोनी? भाभी, मेरी नजरां तै देखेगी ना तो मैं सही ए करण लाग रही हूँ। अगर मेरे आली जिंदगी तन्ने एक दिन भी जीणी पड़गी ना तो तन्ने बेरा पट जाएगा मैं कुकर सांस ली उस घर में। वो तो सही है मधु, पर बेरा है, नू तो मन्ने बेरा नहीं उड़ै क्यूकर के चाल रहा है, पर मैं नू कहूँ, अगर कुछ बात बन सके ना तो इब्बे बन सके, पाछे बहुत बात बिगड़ जागी। कोनी बने भाभी बात। अर तन्ने के लागे है, मन्ने बात बनाण की कदे कोशिश ही ना करी होगी? अर तू सारी हाण मेरे तै क्यों देखण की कहा करे? तेरे पे बोझ बन गई के मैं? बता दे मन्ने, चली जाऊंगी इस घर तै। किसी बात करे मधु, तेरा ही घर है, जितने दिन जी करे उतने दिन, चाहे कितने दिन रह तू। पर मैं नू कहूँ हूँ, इसमें तेरी भलाई है, अगर कुछ सोच समझ लेगी तो। मेरा भला बुरे का मन्ने बेरा भाभी, के अर के नहीं। तू अपना काम तै काम रखा कर, ठीक सै? घणा ज्ञान देण की जरूरत ना मेरे ती। कौन? मधु। भीतर आण की कोई जरूरत ना है। के करणा है बाड़े? किमे बात करनी है मन्ने। पर मन्ने तेरे तै कोई बात ना करनी। चला जा आड़े तै, सब किमे खत्म हो गया। नू बात खत्म ना हो रे मधु, ब्याह हो रहा तेरा मेरा। 2 मिनट सुन ले मेरी बात, ठीक लगे ठीक है, ना बेशक धक्के मार दिए मेरे। बस, छिक ली मैं तेरी सुन सुन के, तेरी वे पुरानी बात पाणी है, नया तो कुछ सै नहीं तेरे धोरे। अर बात तो तेरे तै मैं जब करूँ ना, जब मन्ने तेरी गैल कोई रिश्ता राखणा हो। रिश्ता ये टूट गया अपना। नू रिश्ता ना टूट्या रे मधु, बात तो सुन। मधु, बात तो सुन। नू रिश्ते ना टूट्या करे हैं, सब हो जा गलती। राखी। आप आ जाओ अंदर। भाभी, क्यां तै गेट खोल्या जब मैं बंद करके आगी? भीतरे बुलाणा होंदा तो मैं ना ले आंदी। मधु, किसी बात करे है? घर का बटेऊ है, बाहर थोड़ी ना खड़ा रहेगा। बटेऊ पहला था, इब कोन्या। जब मेरा कोई रिश्ता इसके गैल कोनी, फिर बटेऊ किसका रह गया? घर आए के नू धक्के ना मारा करे मधु, भीतर बैठ के भी बात हो सके है। तेरे एक बै कहोड़ी समझ में ना आंदी के? मन्ने इस गैल कोई बात ना करणी। राखी, एक बार आप जाओ, इससे बात करनी है एकला में। ठीक है जी, कर लो। के बात मधु, इतनी नफरत होगी के? हाँ, होगी। के ना करे तेरे खातर? के कर दिया, न्यारा कर दिया किमे? क्यों रे? इज्जत तू कर ना पाया अपनी लुगाई की। किस तरह करे यार, मन्ने बता दे, तू बता दे, उस तरह कर लूंगा। ना तेरे भाई का के हक था मेरे ऊपर हाथ ठाण का? सै कोई जवाब इस बात का? मैं गलती मांगू, मानू हूँ गलती। हाँ, वे गलतियां पे गलती करी जांगे और तू माफी मांगी जाइए। पिटण खातर हूँ जणू मैं। फिर नू केस थोड़ी करया करें। केस ही कर राख्या मन्ने। इन्ने कर्मां जोगे थम। तो दहेज का केस रहा है, मार पिटाई का करवा देंदी तुमने, सच्चा तो वो भी करवा दूंगी। अरे दहेज में सारे भीतर जाएंगे, जिसकी गलती हो भी हाँ, तो भीतर भेजणा चाहूँ थमने मैं, बेरा ही जब लगेगा। किसे बिराणी जाई ने परेशान करण का के नतीजा होया करे, बेरा ही पटेगा थमने। तू परेशान कोनी मधु, तेरे ते ज्यादा परेशान तो मैं हो गया मधु। ना तो माँ तै किमे कह सकदा, ना तेरे तै किमे कह सकदा। बस तो मैं गया ना, कोई समझ में नहीं आंदी, जीऊं के मरूं। मेरे नाम का तो तू उसे दिन मर लिया था, जिस दिन उस घर तै पां ठा के मैं आड़ै आई थी। इब चाहे मर चाहे जी, मेरा कोई फर्क ना पड़ता। बेरा के मधु, कोई बात कोनी, मैं कह दूंगा सारे घरक्यां ने, भाई ने भी समझा दूंगा, माँ ने भी, कोई किमे ना कहे आज पाछे। तू चल बैग। ना, मैं ना जाऊं, एक तरला तो मैं इब जाऊं कोनी, ठीक सै? के चाहो? और बार बार म्हारै आके नै तमाशा ना बणा, भतेरा तमाशा बण लिया तेरे ढूंढ में मेरा। इब या मेरा घर सै, आड़ै तो कम तै कम सुख तै जीण दे मन्ने। के चाहो नू तो बता दे। के चाहूं बता तो दी, मैं तो केस ना ठाऊं। और मन्ने बेरा तू क्यां खातर आया है, मेरे खातर ना आया, केस उल्टा ठा ल्यूं मैं, ये बात करण आया तू। ये भी उनने की मेरे में टूट रहा है, मेरे तै कोई मतलब कोनी तन्ने। ना मधु, मैं तो तेरे खातर आया हूँ, केस कास की तो कोई बात कोनी। तू जा तो चला जा, कर ली ना बात, मिल गए होंगे जवाब तन्ने। साथ कोनी रहना के? मन्ने कोनी रहना इब। फिर तलाक ले ले, इससे बढ़िया तो। हाँ, तलाक भी ले लूंगी। फिर भला जेल की हवा तो खा लियो। केस तो ठा ले। मैं ना ठाऊं। जा चला जा। के जाऊं रे? ते जाण जोगा रहा तो कोनी। इससे बढ़िया तू खुद जहर दे दे मन्ने। मैं क्यों देऊं जहर? मन्ने क्यों बेहूदी करे है? खा पी के आप मर जा किते। चला जा आड़े तै। भतेरी समझा ली। हद हो किसी चीज की। मन्ने तो मरणा है। तू भी के जी लेगी। छोड़ मन्ने। कटवा जेल तुम्हारी सारयां की। छोड़। छोड़। तो सांसें छूटेंगे तेरे, चुन्नी कोन छूटे। मधु, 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 क्या हो गया? मधु, फोन करूँ मधु। मधु, मधु, मधु। मधु, बेटी, ए मधु, मधु, के हो गया ये? ये मधु के? बेरा कोनी माँ, वो बटेऊ आया था और मैं भीतर पाणी लेण चली गई। ये उसे सत्यानाशी के काम से मेरी बेटी मार दी उसने। ये मेरी बेटी मार दी है। ये मैं कड़े से ले आऊं बेटी, है मधु है। भाई, के रे आप, मान गई के भाभी? हाँ, मान तो गई। फिर आई कोनी? आण लाग रही पाछे पाछे। तो ना चाल मेरे गेल्या, फिर वा नू बोली, मेरे भाई के साथ आऊँ। ठीक सै बेटा, इतने में चाय बना लियो उस खातर। हाँ, रोटी भी बना ले माँ इतने। ठीक हो गया बेटा, मैं भी टेंशन में था, या तेरे बाप दादा की इज्जत है, या माटी मिलनी थी, हैं? बहुत बढ़िया हो गया बेटा। ना बाबू, टेंशन ना ले, न्यू इज्जत ना माटी में थोड़ी मिलण देंगे। अरे ठीक सै, सब किमे ठीक हो गया ना। माँ, मैं तो एक बार गाय ने पाणी प्या आऊँ और उनके खूंटे बदल आऊँ। ठीक सै बेटा। और तू रोटी खवा दे भाई ने। जा। ठीक। रोटी खुआ कुलदीप ने, और पाछे मेरे घाल दी, मैं बैठे में बैठा हूँ। ठीक सै, आजा बेटा। चल माँ। हे भगवान, माफ कर दिए। पहली बार जिंदगी में कोई गलत काम करे ना आता था। बहुत कोशिश करी, ना माँ समझी, ना लुगाई। के करता, इतना मजबूर कर दिया आखिर में, ये मारनी पड़ी। जी तो इसा करा था, खुद ही मर जाऊं बस, किसे ना सेदूं। मैं मर जाऊंगा तो माँ बाप ने इन्हें सब जेल में गिरवावां। समझ मारनी पड़ी। माफ कर दिए भगवान। न्यू सोचा करता, एक दिन सब किमे ठीक कर दूंगा। माँ मान जाएगी, लुगाई मान जाएगी। वैसे भी तो ना मानी। माफ कर दिए बाबू। कुलदीप, ए बेटा, रोटी खा ले रे। इब तक तन्नै कहा था, मन्नै भूख लाग रही सै। कुलदीप, ए बेटा, आजा, रोटी ठंडी होंगी, घी घाल राख्या बेटा। बेरा ना कित गया। अरे आ जाओ। बस माँ, इतने दिन लिखी थी तेरे हाथ की रोटी। राम राम मौसी। राम राम हो रही सै तेरी, कड़ै सै वो लाट साहब? भाभी कोनी आई के? भाभी कोनी, पुलिस खड़ी है बाहर ने, इब बेरा पाटेगा तमने सारा। पुलिस खड़ी है, पर बात के होगी मौसी? म्हारी छोरी ने मार के ना आया सै वो, कड़ै सै, मन्ने बता, मैं बताऊंगी उसने। आज मौसी भीतर है, पर इसी तो कोई बात कोनी लागदी मन्ने। हाँ बेटा, राम राम। किसे राम राम थारे ही? मेरी छोरी ने खत्म कर आया कुलदीप, मारे मेरी छोरी ने। किसी बात करो सो, मेरा छोरा तो कीड़ी भी कोनी मारे। मार के बताई थी मेरे ती, बोले बापू ठीक ठाक। रो ना। मेरी छोरी पे मर्दानगी दिखाई के उसने। और फिर बात करो। इतना गलत काम तो भाई कुलदीप करे कोनी। और फिर झूठ क्यों बोल लगा? अगर तो उसने यो काम करया होंदा तो मौसी बतांदा हम ना के। परवीन, हम झूठ बोलां के? और लाश घर ने पड़ी है म्हारे, ठीक सै? म्हारा बेरा म्हारे दिल पे के बीत रही है। पर वो तो न्यू कह था किसे नू लेके आवे है। मेरे तो किमे समझ में कोनी आंदी। चुप हो जाओ, जो एक चुप होके बात करो। भाई कड़ै है? ऊपर सै बेटा, छत पे। जब बुला के ले सारी हमारे के लिए छोड़ा कोनी कुलदीप ने भी। रुको, रुको, चुप हो जा। कुलदीप आओ। भाई कुलदीप। भाई कुलदीप, भाई, माँ, बाबू, भाई। कुलदीप। कुलदीप। बेटा कुलदीप। भाई। अरे, क्या कर गया तू? म्हारे का ख्याल कोनी करा इतने कुलदीप। अरे भाई। बताओ ना। कुलदीप। बाबू, के ले जाएगा, कि मैं कोना रह रहा इसमें। कुलदीप, क्या हो गया? कौन सा डेरा है? इब के रोवे है मौसी, करवा दिया होगा नाश। जब तक आया करते, एक समझा दे भाभी ने। अरे के जीऊंगी बेटा, मैं रुक जा। मेरी बेटी भी गई, जमाई भी गया। ये ड्रामा दिखने को नहीं हो। उस दिन तो तेरी बेटी ने समझा दे यार, आज यो दिन कोन देखना पड़ा। ठीक है ससैना। तै भी चुप हो जा, तेरी भी जीभ टाट में कोन थी। वो किसे ने सही कही है, अक जो माँ अपनी बेटी की हिम्मत लिया करे ने, वो उसका घर खराब करया करे। अर वो काम तने कर दिया मौसी।